नमस्कार, जय श्री कृष्ण। मां आहियां करिश्मा पेसवाणी ऐं मुंहिंजे चैनल में तव्हां सभिनीनि जो स्वागत आहे। अॼु मां तव्हांखे स्वामी टेऊंराम जे डोडे चटणी जो हिकु मशहूरु भॼन ॿुधायां थी। त अचो ॿुधूं था भॼन। सो भागन वारो आहे, सो नसीबन वारो आहे, सो मुक़दर वारो आहे, जो डोडो चटणी खाए। डोडे चटणीअ में रस अहिड़ो, खाई ॾिसे को प्यारो। दुखड़ा लाहे बुखड़ी मिटाए, दूर करे मुंझारो। बाबा सिक सां जेको ठाहे, तंहिंजा भरियल आहे भंडारो। सभिनी जी थो आश पुॼाए, जो डोडो चटणी खाए, सो भागन वारो आहे। नाम नशे जी चटनी अहिड़ी, खूब चढ़े थी खुमारी। मोहब्बत वारा मिर्च मसाला, चटनी आहे दिल वारी। धाणा स्याणा असुल निमाणा, फुदने जी आबहारी। डोडे सां खाओ मिलाए, जो डोडो चटणी खाए, तू भागन वारो आहे। डोडे में जोगीअ जी जुगती, जूअर जी आमानी। बाज भरियल बाजरीअ में आ, राज भरियल रूहानी। सिक में सेकियल डोडो अहिड़ो, डिब जी ख़ासि निशानी। वठ तूं भी झोल भराए, वठ तूं भी झोल भराए, जो डोडो चटणी खाए। डोडो चटणी खाई जेको, प्रेम सां पीअंदो पाणी। सतगुरु टेऊंराम उन्हनि सां हरदम थींदो साणी। वरदान इन्हनि खे पढ़ तूं, जा अमरापुर जी वाणी। सो चार पदार्थ पाए, जो डोडो चटणी खाए, सो भागन वारो आहे। डोडो चटणी हलंदो जेसी, कायम आहे धरती। झंडो झूले गगन मंडल में, अमर साईं जी शक्ति। वरसियूं मेला मंडल, शंकर जाहिर आहे शक्ति। नारायण नीह निभाए, ॿियो गीत गुरुअ जा गाए, जो डोडो चटणी खाए, सो भागन वारो आहे, सो मुक़दर वारो आहे, जो डोडो चटणी खाए। त इहो डोडे चटणी जो भॼन तव्हांखे कीअं लॻो कमेंट करे ज़रूरु ॿुधाईंदा। ऐं पसंदि अचे त लाइक ऐं शेयर कंदा, ऐं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा। बेल आइकन खे प्रेस करणु बिल्कुलु न भुलिजो, जीअं त तव्हांखे नोटिफिकेशन सभिनी खां पहिरियों अचनि। थैंक यू। जय झूलेलाल। जय श्री कृष्ण।